बाबूजी मुझे जब से बोला है पूजा और मेरे शादी के बारे में, तब से मैं जिधर भी देखता हूँ मुझे पूजा ही पूजा नजर आता है। जिधर भी हमेशा मैं पूजा के ही ख्याल में डूबे रहता हूँ। हमेशा, हमेशा, हर पल, हर वक्त खाली पूजा ही मेरे नजर पर घूमते रहता है। ये मैंने दिल का हुक्म सुन लिया, मैंने दिल का हुक्म सुन लिया, तेरे सदके बलम तू ले ले कसम, मैंने तुझको सनम चुन लिया, यार मैंने तुझको सनम चुन लिया। मैंने दिल का हुक्म सुन लिया, मैंने दिल का हुक्म सुन लिया, तेरे सदके बलम तू ले ले कसम, मैंने तुझको सनम चुन लिया, चुन लिया रे मैंने तुझको, चुन लिया रे मैंने तुझको। जब से मैं दिवाकर अउ पूजा दोनों के शादी के बारे में फैसला ले हों ना, तब से मोला बहुत खुशी होथे। अउ मैं तो आज पंडित के पास जाके भी ना पूरा उकर शुभ मुहूर्त भी निकलवा ले हों। बोले हे पंडित जी हा कि ये 10 दिन के अंदर में दोनों के शुभ मुहूर्त बहुत अच्छा हे करके। क्यों नहीं बात ला दिवाकर ला बता देंव। चल दिवाकर के पास जाथों। अरे दिवाकर। बाबूजी, प्रणाम। खुश रह बाबूजी। बेटा, खुश रह। बेटा दिवाकर, हाँ बाबूजी। आज मोला बहुत, बहुत ही ज्यादा खुशी महसूस होत हे बेटा। हाँ, का बात के लिए बाबूजी? मैं तो सोचे हों कि ये 10 दिन के अंदर में तुंहर दोनों के शादी कर देना चाहत दिवाकर। ये तो बहुत अच्छा बात है बाबूजी। हाँ, एक बात अउ, तोला बोले रहेंव ना बेटा कि मैं वकील के पास से वसीयत कागजात तैयार करके लाहूं करके, ये वसीयत के कागजात तैयार हो गे बेटा। ये आपके सारी जायदाद के वसीयतनामा तैयार हो गे बाबूजी? हाँ बेटा, अउ एमे ना मोर साइन हो गे हे, एमे सिर्फ बाकी हे तो सिर्फ तोर साइन अउ पूजा के। लेकिन मोला पूजा दिखाई नहीं देथे, ते देखे हस का बेटा ओला? पूजा तो कॉलेज गे हे बाबूजी। कॉलेज गे हे? हाँ। ये लड़की आजकल आए में बहुत लेट करत हे कॉलेज से। खैर कोई बात नहीं हे, जब पूजा आ जाही ना तो ओकर भी साइन करा लेबो बेटा। हाँ बाबूजी, आपके साइन हो गे, मैं साइन कर देत हों। हाँ। पूजा आ जाही, फिर ओकर साइन ले लेबो। बिल्कुल, बिल्कुल। बाबूजी। पूजा, अरे, अरे बाप रे, इतना खुशी। अरे बाप रे, ओहो। आज मोर लाडली बेटी बहुत खुश नजर आत हे। बेटी, हाँ बाबूजी, मैं आज ना बहुत ज्यादा खुश हवं गा। बहुत ज्यादा खुश हस? हाँ। लेकिन तोर से ज्यादा खुशी मोला हे बेटा। काबर गा? अइसे ना तोला का चीज मिल गे जो मोले ज्यादा ते खुश हवस? मोर खुशी के बात ला तोला बताहूं ना, तैं भी खुशी के मारे उछल पड़बे। का खुशी के बात हे, बता ना गा। बेटा, मैं ना तोर जिंदगी के ना सबसे बड़े फैसला ले हों। का? मोर जिंदगी का फैसला हरे? मैं ना तोर अउ दिवाकर दोनों के शादी तय कर चुके हों। का? हाँ, तोर अउ दिवाकर दोनों के शादी तय कर चुके हों। ए, ते काय बोलत हस गा? मैं दिवाकर के साथ शादी नहीं कर सकूं। दिवाकर के साथ शादी नहीं कर सकस? बेटा, जब तोला पूछेंव, तोला दिवाकर कइसे लगथे करके, तब तो तैं ओ समय बोले कि मोला दिवाकर बहुत अच्छा लगथे करके। ओह बाबूजी, बस ते मोला ये पूछे रहे गा, दिवाकर कइसे लगथे बोल के, ये थोड़ी ना बोले रहे कि शादी करबे बोल के गा। देख बेटा, मैं हा दिवाकर ला जुबान दे चुके हों कि शादी करहूं तो तोर सिर्फ दिवाकर के साथ करके। नहीं बाबूजी, मैं ये शादी नहीं कर सकूं गा। मोला पता हे बेटा, ते ये सोचत हस ना कि अगर मैं हा कहीं दिवाकर के साथ घर बसा लूं तो मोर बाबूजी अकेला पड़ जाही करके। ते मोर बारे में चिंता मत कर बेटा, मैं तो बुजुर्ग सियान आदमी, तीर्थ यात्रा चारों धाम जाके अपन जिंदगी के गुजारा कर लूंगा। ओह, अइसन बात नहीं होय गा। तो कइसे बात हे? अब देख ना, अभी तो मोर पढ़ाई लिखाई कंप्लीट नहीं होय हे। अब मोला पढ़ लिख के कुछ बनना हे, अपन पैर में कुछ खड़ा होना हे, अउ ते शादी वाली बात बोलथस गा, मैं ये शादी नहीं कर सकूं। ओहो बेटा, हमर घर में का चीज के कमी हे? धन दौलत पूरा परिपूर्ण हे। अउ रही बात तोर कॉलेज पढ़ाई के, ते तो पढ़ाई करके फाइनल भी कर चुके हस, ओकर आगे तक भी पढ़ाई कर चुके हस। बस बेटा, अब तोर उमर हो गे शादी करे के, ते दिवाकर के साथ शादी करे बर मान जा। ओहो बाबूजी, ते मोर बात ला समझे के कोशिश काबर नहीं करत हस गा? एमे अउ समझे वाला अउ का बात हे पूजा? दरअसल बात ये हरे कि मैं कोई दूसरा लड़का से प्यार करथों। पूजा, ये का बोलत हस ते? अपन के बाप के सामने में का बात बोलना हे, का बात नहीं बोलना हे, तोला कुछ मालूम नहीं हे का? देख बेटा, मैं ना दिवाकर ला वादा कर चुके हों, ते ओकर संग शादी करे बर मान जा। बाबूजी, जइसे ते दिवाकर ला वादा करे हस गा, वइसन मैं भी वो लड़का ला वादा कर चुके हंव। अउ साथ बिताहूं ओकरे साथ, अउ पूरी जिंदगी बिताहूं ओकरे साथ बोल के मैं ये शादी नहीं कर सकूं बाबू। बस पूजा, बस, बंद कर अपन बोली। वाह बेटा वाह, 2 दिन होत हे वो लड़का साथ तोला मुलाकात करे, वो लड़का तोर ले बहुत बड़े होगे, अउ तोर बाप जे तोला बचपन ले पढ़ लिख के बड़े करिस, तोला अच्छा से अच्छा शिक्षा देला, का मैं तोर ले एकदम छोटे हो गेंव बेटा? वाह बेटा वाह, आज ते समझदार निकल गेस रे, समझदार। अरे जब ते छोटे से रहेस बेटा, छोटे से खाना खाए बर नी सीखे रहेस, एक एक निवाला ला तोर, पूरा एक एक निवाला ला तोला मैं खुद हाथ से खिलाएंव बेटा, सब तोला याद नहीं हे? वाह बेटा वाह। अरे खाना ला तो छोड़, ते तो चले बर नी सीखे रहेस रे, उंगली पकड़ के मैं तोला चले बर सिखाएंव। आज फिर भी तोर लिए छोटे हो गेंव। अरे खाना पीना चलना बुलना सब ला छोड़, ते तो ता ता तू तू मैं मैं बोले बर नी सीखे रे, मैं तोला बोले बर सिखाएंव बेटा, बोले बर सिखाएंव। आज ते बहुत बड़ा होगे। ए पूजा, कान खोल के सुन ले, मोर सिर्फ एक जिद हे, तोर शादी होही तो सिर्फ दिवाकर के साथ, अउ कोई लड़का के साथ नहीं। वाह बाबूजी वाह, मतलब तोर यही जिद हरे ना? बस। कि ते मोर शादी ते दिवाकर साथ करना चाहत हस। लेकिन ते भी एक बात कान खोल सुन ले बाबूजी, मैं भी तोर खून हंव, मैं भी तोर औलाद हंव। अगर ते अपन जिद म अड़ सकथस, तो मैं भी अपन जिद म अड़ सकथंव। कहूं ते जिद म आके बाबूजी ते मोर शादी ते दिवाकर साथ करे, तो ये घर से मोर डोली नहीं, ये घर से मोर अर्थी जाही, अर्थी। ये का बात बोलत हस बेटा? तहीं तो मोर जिंदगी के एक सहारा हस रे। तहीं ये दुनिया में रहिबे, तो मैं तो जीते जी मर जाहूं बेटा। ठीक हे, ते कहत हस ना कोई दूसर लड़का संग शादी करहूं करके, ठीक हे, मैं उही लड़का के साथ ना तोर शादी करहूं, लेकिन सुन, अपन जुबान में ना कभी भी ये दुनिया छोड़ के जाए वाला बात मत करे बेटा, मोर कलेजा फाट जाही। ठीक हे, जा, तोर कॉलेज जाए के बेरा हो गे हे, जा बेटा, ते कॉलेज जा, मैं ना, मैं ओ दिवाकर ला समझा देहूं। अरे ठीक हे, मैं जात हंव गा। ले जा बेटा। बेटा दिवाकर। अब मोर का होही? बेटा, मैं ना मोर पूजा बेटी से भी ना सुंदर से सुंदर लड़की के साथ तोर शादी कर दूंगा। इतना बड़े सपना दिखा के, इतना बड़े मोर जिंदगी के खुशी के बात बताए के बाद मोर सारी खुशी, मोर सारी सपना 1 मिनट में, 1 मिनट में मिट्टी में मिला के राख कर दे बाबूजी। बेटा, समझे के कोशिश करना। मोर पूजा बेटी बोलत हे कि कोई दूसर लड़का से मया करथों करके, अउ ओकर बिना एक पल भी नहीं रह सकूं कहत हे बेटा, समझ ना दिवाकर। अइसे मत बोल बाबूजी, अइसे मत बोल बाबूजी, अइसे मत बोल बाबूजी। नहीं दिवाकर। अरे मैं तो बिना मौत के मौत मर जाहूं। जब से तैं मोला पूजा और मोर शादी के बारे में बोले, जब से तैं मोर सामने वादा करे, मैं पूजा ला अपन दिल के रानी बना ले रहेंव। हर वक्त, हर सुबह, हर शाम पूजा नाम के माला जपत रहेंव। आज मोर सारी तमन्ना, सारी ख्वाहिश ला तैं बर्बाद कर दे बाबूजी। बेटा, जइसे मैं तोला अपन जुबान दे चुके हंव, ओकर लिए मैं तोला क्षमा चाहत बेटा। हाँ, लेकिन ना, तोर लिए एक काम अउ कर सकथों, जितना मोर संपत्ति हे ना, जितना मोर जमीन जायदाद, सब ला, ओकर आधा हिस्सा ला तोर नाम कर दूं दिवाकर। बकवास बंद कर मिस्टर बलवंत ठाकुर। ये का होगे तोला अचानक? आज तक तू मोला प्यार से बाबूजी करके बोलत रहे, आज तू ऊंचा आवाज में मोर नाम पुकारत हस, ऊपर में साथ ही साथ तैं उंगली दिखा के बात करत हस दिवाकर। मैंने सारी उम्र भर, अरे कम से कम बचपन से लेकर के पूरा जवानी तक के तुम्हारे यहाँ मैं सच्चाई और ईमानदारी से काम किया है, एक पैसा इधर का उधर नहीं किया। और सच्चाई ईमानदारी के बदले तू मुझे ये शब्द बोल रहा है। अगर तू कहीं, अगर पूजा को मेरा नहीं हुआ, पूजा कहीं मेरी जिंदगी में नहीं आई, तो मैं तुझे और तेरे बेटी पूजा दोनों की जिंदगी में आग लगा दूंगा। दिवाकर! अरे बर्बाद कर दूंगा। अपन जुबान संभाल के बात कर दिवाकर। मैं तो तोला अच्छा इंसान समझत रहे हूँ, तोला बार बार समझात हूँ, लेकिन तोर दिमाग के भूसा भरे। अगर तैं गलती से भी मोर बेटी के जिंदगी में आग लगाए के कोशिश करबे ना, ओकर लिए मैं तोला जेल भेजवा सकत हूँ, जेल। लगथे लड़का पागल हो गे। तू मुझे जेल भिजवाएगा? अगर तैं अइसे सोच रखबे ना, तो मोला मजबूरन तोला जेल भेजवाना पड़ सकथे। कुत्ते की तरह मत भौंक बलवंत ठाकुर। तू मेरा सच्चाई, तू मेरा सच्चाई ईमानदारी देखा है, मेरे अंदर का गुस्सा नहीं देखा, मेरे अंदर का क्रोध नहीं देखा। तू मुझे जेल तब भिजवाएगा ना, जब तू जिंदा रहेगा। छोड़ मोला दिवाकर, छोड़ दे मोला। ऐसा गलती करे कोशिश मत कर दिवाकर। ए दिवाकर, छोड़ दे दिवाकर मोला। छोड़ दे दिवाकर, दिवाकर, छोड़ मोला। छोड़ दे दिवाकर। दिवाकर। दौलत की घमंड करके कुत्ते की तरह भौंक रहा था ना? तू दौलतमंद बलवंत ठाकुर है, तो मेरा नाम भी दिवाकर है। ऐसा जगह दफनाऊंगा बेटा, ऐसा जगह दफनाऊंगा, पुलिस के कुत्ता भी आकर के तेरा तलाश नहीं कर पाएगा। दिवाकर है मेरा नाम। अब आज के बाद दिवाकर नहीं, आज के बाद दिवाकर पुजारी बन गया। दिवाकर पुजारी। बलवंत ठाकुर, तेरे बेटी के प्यार के पुजारी नहीं, तेरा दौलत का पुजारी। तेरा सारा दौलत तो मैं अपना नाम करके ही रहूंगा बेटा। अरे, चल पहले तेरा तो ठिकाना लगा दूं। सज धज कर जिस दिन मौत की सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा, ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा, ना चांदी आएगी। सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा, चांदी आएगी, ना सोना काम आएगा, ना चांदी आएगी। आज तो मैं घर जल्दी आ गेंव। आज मोला बाबूजी घर में देखही अउ बाबूजी बहुत ज्यादा खुश हो जाही कि आज मोर पूजा बेटी जल्दी घर आ गे बोल के। लेकिन आज घर चुना चुना कइसे लगत हे? चल कोई बात नहीं, बाबूजी ला आवाज लगा लेथंव। बाबूजी, बाबूजी, दिवाकर। अरे, पूजा तैं आ गे? बाबूजी कहाँ हे? बाबूजी ला मैं कतना देर से आवाज लगात हंव। बाबूजी के बारे में बोलत? हाँ। बाबूजी तो हरिद्वार पहुंच गे। का? हरिद्वार चले गे। बाबूजी हरिद्वार चल दिस? हाँ। अभी मोला बिना बताए? अरे पूजा, तोर कॉलेज से आए में थोड़ा लेट हो गे ना, एकर कारण से मोला बोल के निकल गे। अउ बाबूजी बोले हे, बेटा दिवाकर, मोला भी कम से कम तीर्थ यात्रा चारों धाम घूमे में कम से कम 5-6 महीना लग जाही बोले। तो 5-6 महीना? हाँ, 5-6 महीना के बाद में बाबूजी आही। और हम दोनों ला एक काम सौंप के गे। का काम सौंप के गे हे? बोले हे तोला और मोला कि तुमन दोनों झन ना अच्छा शुभ मुहूर्त देख के तुम दोनों जाके कहीं जगह भगवान के मंदिर में या कुछ भी अपन ढंग से शादी कर लो बोले। चल हम दोनों शादी कर लेबो। का? तोर दिमाग तो ठीक हे ना? जब बाबूजी रहिसे तेरे पास में, फिर तो मैं बोले नहीं होगा कि मैं कोई दूसरा लड़का ला प्यार करथों बोल के। अउ ये ते का अनाप शनाप बोलत हस? ओहो पूजा, ये लड़का, वो लड़का, वो लड़का, ये काय चक्कर काटत हस ते हा? अरे मोर में काय कमी हे? मैं भी तो अच्छा पढ़े लिखे, हाँ, खास पढ़े लिखे हूँ। मोर में काय कमी हे, बता ना। मैं तोला कब बोले कि तोर में कुछ कमी हे बोल के? ते ना पढ़े लिखे ग्रेजुएट इंसान हरस। हाँ। अतना टैलेंट भी हरस, तोर ले ना एक ना से एक लड़की होही, अउ ते मोला बोलथस, मैं वो लड़का ला प्यार करथों अउ शादी तोर से करूँ, मैं कोई ला धोखा देना नहीं चाहूँ। मतलब तोर प्रण कर हे कि ते जो लड़का ला पसंद करथा, जो लड़का ला ते चाहथा, वही लड़का के साथ में तोला शादी करना हे। हाँ। यही प्रण करे हस ना? हाँ, यही हे रे। चलो ठीक हे, चलो ठीक हे पूजा, काबर कि हम दोनों एक साथ में पढ़े लिखेन, एक साथ में खेलेन कूदे हन। मैं बचपन से तो तुंहर यहाँ नौकरी करत हूँ। हाँ? अरे तोर खुशी मोर खुशी। ठीक हे, तैं जो लड़का ला चाहथा ना, तैं ओकरे साथ में शादी कर ले। लेकिन बाबूजी एक बात और बोले। अउ का बात बोल के गे? ये तुंहर जितना भी जायदाद हे ना, हाँ। ओकर लिए तोर और मोर नाम से एक वसीयतनामा कागज तैयार करके लाए। कैसे का? एला तो देख ले। ये तोर और मोर नाम से वसीयतनामा तैयार हे। हाँ। अब बाबूजी बोले हे, बेटा, एमे पूजा के साइन ले लेबे, ऐसे करके बोले हे, और तैं भी साइन कर दे, मोर साइन होगे बोले, बाबूजी एमे साइन भी करे, देख ले। हाँ, साइन तो करे हे। त एमे तैं साइन कर दे। सुन ना दिवाकर, मोर पास टाइम नहीं, अब मैं बहुत थक भी गे हूँ, जोर से मोला भूख भी लगत हे, तो मैं साइन फिर बाद में कर लूँ। का बोले पूजा, भूख लगत हे? हाँ। अरे पगली, आज तोर लिए ना बाबूजी तो नहीं हे, आज तोर लिए मोर हाथ से खाना बनाहूँ। तैं जो खाबे ना, मैं तोला खिलाहूँ। तोर मनपसंद सब्जी खाना बनाहूँ मैं हा। तैं जो बोलबे वो बना के खिलाहूँ तोला। लेकिन ना, तैं एमे साइन कर। अरे बाबा, तोला जल्दी का हे? बाबूजी जैसे आही ना तीर्थ यात्रा से, फिर मैं कागजात में साइन कर लूँ। 4-5 महीना के तो बात हे का? तो 4-5 महीना रुक जा, फिर बाबूजी आही तब फिर साइन कर लूँ ना। अरे पगली, अच्छा, जो बेटी बेटा होथे ना, वो माँ बाप के बात ला नहीं काटे। बेटी बेटा के फर्ज बनथे कि माँ बाप के बात के इज्जत करना, ओकर कदर करना। तैं एमे साइन कर दे ना, तोला काय तकलीफ हे? 1 मिनट के तो बात हे। अरे तोला जल्दी का हे? मैं बोले हूँ ना, जैसन बाबूजी आही, फिर मैं कागजात में साइन कर लूँ। बे चुप! साली, दो चार अक्षर क्या पढ़ ली, अपने आप को होशियार क्या समझ रही है? साइन कर इसमें। ए दिवाकर, mind your language। तैं ना मोर से ना जमाल संभाल के बात कर। तोला पता हे, तैं काकर से ऊंची बात से बात कर। पूजा के साथ, पूजा के साथ, ये घर के एकलौती मालकिन के साथ। अउ तैं एक चीज भूल गे। चल, कोई बात नहीं, भूल गे तो मैं तोला याद दिला देत हूँ। तैं घर के एक नौकर, नौकर। अउ नौकर टाइप ही रह कर, ज्यादा ना मालिक बने कोशिश मत कर। तोला का बाबूजी थोड़ा सा जगह दे दिस, एकर मतलब तैं अपने आप ला बड़ा मालिक समझत हस। ए दिवाकर, पेड़ के पेड़ में समा देथे, वो सर में चढ़ाए के नहीं होय, समझ गे? साले हरामी के पिल्ले, मुझे नौकर और अपने आप को मालकिन, अपने आप को मालकिन समझती है। साइन कर इसमें। ए दिवाकर, ये ठीक है, सोच ले, एकर अंजाम बहुत बुरा होही। क्या होगा, क्या होगा इल्जाम, क्या होगा? देखता हूँ कैसे तू साइन नहीं करती है। ये अच्छा, ठीक नहीं कर रहा। सीधाई से इस कागजात पर साइन कर, वरना सोच ले, दिवाकर है मेरा नाम। मार मार के तेरे जिस्म के इतने टुकड़े करूंगा, कफन ढकने का भी जगह नहीं होगा, समझी? मैं तो एक बार नहीं, मैं तो हजार बार बोला था, जब तक बाबूजी नहीं ना, तब तक मैं कागजात साइन नहीं करूँ, मतलब नहीं करूँ। तो साली साइन नहीं करेगी? नहीं दिवाकर। अपने आप को मालिक समझ, मालकिन समझ। नहीं दिवाकर। साइन कर। नहीं दिवाकर, नहीं। साइन कर। नहीं दिवाकर। कर साइन। नहीं दिवाकर, नहीं, नहीं। मैंने बोला साइन कर इसमें। नहीं दिवाकर, नहीं, मैं छोड़। नहीं दिवाकर, नहीं। साइन कर। नहीं दिवाकर, नहीं, मैं छोड़ दूँ दिवाकर, नहीं। अरे साइन कर। नहीं दिवाकर। साइन कर। साइन कर। कर साइन। कर साइन। साइन करो, मार डालूंगा तुझे। साइन कर। साइन कर। साइन कर साली। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा। क्यों बे हरामखोर बदतमीज, तुम्हारे मर्दों में इतनी ही ताकत कि कोई अकेली लड़की को छेड़खानी करते तुझे शर्म नहीं लगता? पूजा और मेरे बीच में आने वाला तू कौन है बे? I am Rahul. ओ राहुल, अच्छा बेटा, तो तू ही है पूजा के प्रेमी। यस, पूजा और मैं एक दूसरे से बहुत चाहते हैं और बहुत जल्द शादी करना चाहते हैं, समझ गया? बे, क्या कर लेगा रे? इतना मार मारूंगा बेटा, तुम्हारा जितना दांत है ना, वो जमीन के नीचे में खलखल गिर जाएगा। ये देखो, मागो, मागो, वो बाचो को। ए माँ फाटी जी बारे। तू किधर से आ गया रे बाबा जी का ठुल्लू? अबे, जब जब इस दुनिया में अत्याचार होता है तो भगवान कोई रूप लेकर आता है। तू ये समझ जा कि रामू और राहुल बनकर आए हैं। ओ, राहुल बन के आया है। दूध का दांत नहीं टूटा और चला आया दिवाकर से पंगा लेने। अबे, क्या बोले, लोहे की चना चबाने वाले दूध की दांत की परवाह नहीं करते। तुम क्या चीज हो? असली मर्द की औलाद है तो मुझसे टकरा कर देख। चुप बे! ये मागो, ये मागो, ये तेन भांची बुरो बोला से। ए भांची फाटी जी बारे। दिवाकर को मजाक पसंद नहीं, समझे? गैरों से कम, गैरों से कम, ना अपनों से सितम, ना किसी से दोस्ती और ना किसी से गम। ना ही रुपया, ना ही पहाड़, अगर हमसे पंगा लोगे हरामखोर, तो इस जमीन में देंगे गाड़। ये मागो, मागो, लाल हो गे दाई। कल का छोकरा दिवाकर को जमीन में गाड़ने की बातें करता है। कौन कितना पानी में है बेटा, अभी बताता हूँ। ये मागो, दाई गो, नी बाचे रे। अब तू मेरे हाथों से नहीं बच सकता बेटा। दिवाकर से जो पंगा लिया है, आजा, आजा, आजा। कितना देर तक बचेगा बेटा मेरे हाथों से? मरना ही पड़ेगा तुझे। आजा। या! चुप बे साले पठवा। चुप बे। छोड़ दो, अबे छोड़ दो मुझे। भैया। माँ कसम, छोड़ दो मुझे। ओला मत छोड़बे। मोला तीन कोड़ा लगाए हे वो। आज ना, आज ओला मैं अइसे मार मारहूँ, मोर परमाणु बम ला छोड़हूँ नहीं, तो पूरा ब्लास्ट हो जाही भैया। नहीं छोड़हूँ मैं, मोर गुस्सा। या! ये माँ! और उसके बाद अब पता चलही बेटा तोला। अभी मोला बढ़िया लागिस हे। भूखा था ना बेटा, पेट भर गया, चला जा यहाँ से, गेट आउट। साला 12 नंबर खाया होगा। एक नंबर लगिस हे। और छोड़ूँ मेरा जिस्म वाला गर्मी। बोकरा साग खाया हूँ बेटा, ऐसे दूंगा ना, जिंदगी में याद रखेगा। दूँ रे, दूँ। तू क्या देगा रे साले पदरा? आना बेटा मेरा साले भांटा। अबे कौन सी साले भांटा की बात कर रहा है? कोमा खान के पास कुसमी साले भांटा। अबे तू क्या कर लेगा? क्या कर लूंगा? बॉर्डर में रहता हूँ बेटा, जेबरा पीता हूँ। बे, क्या पीता है? जेबरा पीता हूँ, पांच ठो एक साथ। ए! पांच जेबरा एक साथ पीता हूँ। सिर्फ पांच जेबरा? हो। बेटा, मैं जब कांदागढ़ी आया ना, तीन चार बोतल देसी दारू पी दिया रे। जानत हन। क्या कर लेगा बे? साला फ्री पिया होगा। क्या कर लूंगा? खत्म कर दूंगा साले। ए! मेरा नाम है ओके। क्या? मेरा नाम है ओके। जिस जिसको मारा हूं ना, हाँ। वो घर में जाके कतरी के पोके। ए बब्बा, मैं इहाँ नइ रहंव दादा, इहाँ तो बड़े बड़े काचू, चाचू, मोर मर्डर सडर हो जाही दादा। एकर ले घर जाथों, भैंसी हे, भैंसा ला चराहूं ते मोला पोसा जाही। पूजा, तैं ठीक तो हस ना पूजा? पहले तो ठीक नइ रहेंव, लेकिन तैं आगेस ना, अब मैं ठीक हवों। अरे, लेकिन घर कैसे सुन्ना सुन्ना लगत हे पूजा? बाबूजी कहाँ गे हे? दरअसल बात ये हरे, बाबूजी ना मोला बिना बताए चारों धाम तीर्थ यात्रा ले चल दिस हे। का? बाबूजी तोला बिना बताए चारों धाम तीर्थ यात्रा के लिए चले गे, वो भी घर में तोला अकेली छोड़ के? हाँ। पूजा, बाबूजी तोला घर में अकेली छोड़ के चले गिस तो का होइस, पर मैं, ये तोर राहुल, तोला कभी अकेली छोड़ नहीं सकों पूजा। हाँ, मैं तोला ओकर एक बात कहना चाहत हूँ पूजा। का बात बोलना चाहत हस? सुनत हस? हाँ। बाबूजी तो नहीं हे, वो भी अकेली हस, ओकर से अच्छा हम दोनों जाके सामने में भोलेनाथ के मंदिर हे, भोलेनाथ के मंदिर में जाके हमन भगवान ला साक्षी मान के शादी कर लेतेन का? ते शादी वाली बात बोलत हस? मैं भी ना बाबूजी ला यही बात बोले रहे हों, त बाबूजी तो मान गे। वैसे भी हमन ला एक ना एक दिन शादी करना हे का? तो कल एक काम करथन, चल यही भोलेनाथ के मंदिर में जाके शादी कर लेथन, फिर बाबूजी जैसे नहीं ना, ओकर आशीर्वाद ले लेबो। हाँ पूजा, मैं शादी करके मैं तोला अपन गांव लेके जाहूँ। हाँ, मोर साथ में लेके जाहूँ अउ बाकी के जिंदगी ला अपन गांव में बिताबो। अरे ठीक हे जी, मोला भी ना घर में बहुत डर लगत हे। का? डर लगत हे? हाँ। मैं तोर सामने हों पूजा, डरे के कोई बात नहीं। मैं तोला अपन साथ में लेके जाहूँ, ये शहर से तोला अपन गांव भगा के ले जाहूँ पूजा। सच में? तो मोला अपन साथ ले चलबे ना? हाँ। मोला ले जा भगा के बड़ा दूर, राजा रे, राजा रे, राजा। तोला ले जाहूँ भगा के बड़ा दूर, रानी ओ रानी ओ रानी ओ। तोला ले जाहूँ भगा के बड़ा दूर, रानी ओ रानी ओ रानी ओ। बैरी जमाना पाछू परे, तोर मोर मया के आगू परे। बैरी जमाना पाछू परे, तोर मोर मया के आगू परे। जी नइ सकों तोरे बिन, राजा रे, राजा रे, राजा। तोला ले जाहूँ भगा के बड़ा दूर, रानी ओ रानी ओ रानी ओ। तोला ले जा भगा के बड़ा दूर, राजा रे, राजा रे, राजा। पूजा, देख मंदिर पहुंच गे। सुनत हस का? आज ही भोलेनाथ के मंदिर में भगवान ला साक्षी मान के मैं तोला अपन पति स्वीकार करत हों जी। पूजा, मैं भी भगवान ला 10 तरह के विनती करत हों कि हम दोनों के जोड़ी, हम दोनों के पति पत्नी के रिश्ता ला जिंदगी भर तक कयामत रखही। जिनगी भर मोला गोरी वो दे देबे का संग साथ। जिनगी भर तोला राजा रे, दे देहूँ मैं संगी साथ। तैं सच बोलत हस पूजा? हाँ, मैं सच बोलत हों। मैं तोला इस शहर से अपन गांव लेके जात हों, कहीं मोला गांव में आधा बीच में धोखा देके तो नइ आ जाबे ना? ए तैं का बोलत हस? चाहे जिंदगी में जतको दुख तकलीफ आय, मैं तोर साथ ला कभू नइ छोड़ों। सच? हाँ। जिनगी भर मोला गोरी हो, दे देबे का संग साथ। जिनगी भर तोला राजा रे, दे देहूँ मैं संगी साथ। सात भांवर परा के, तोर मांग सजा के, ले जाहूँ मैं संग साथ, ले जाहूँ मैं संग साथ। जिनगी भर तोला राजा रे। सात भांवर परा के, तोर मांग सजा के, ले जाहूँ मैं संग साथ, ले जाहूँ मैं संग साथ। जिनगी भर तोला राजा रे। जिनगी भर तोला गोरी हो, का संग साथ। ए, सुन ना वो, राहुल के पापा। काय? का बात हे? मैं ह ना? हाँ। मैं हा अब तुम्हाला रांध पसा के दे नइ सकूं। दे नइ सकस? हाँ। त मैं दूसरा बिहाव होहूँ, कइसे कर? हाँ। भारी होशियार हे। तो का, तोर उमर ह का होय त अभी रात को? के मतलब ये हे कैसे? कि 12 महीना में सूजी पानी गोली मादी खा के जिंदगी जियत, जानते हस। तोर सूजी पानी देवात हस, 12 महीना गोली खात हस, तोर बीमारी बढ़त हे, तेकर ले चल ना, तोला ऑपरेशन कर देथों। ते कैसे कैसे गोठियाथस वो? का बात के लिए? ते स्पष्ट कह ना वो, का बात हे मोर के मतलब ये हे, हाँ, कि मोर काम काज के हेल्प करइया, मोर बहुरिया ले लानते का, ऐसे बोलत हों मैं। वैसे बोल ना भाई। हाँ? नहीं सकूं। सूजी पानी देवात हों। तो कोन हा सूजी पानी नहीं देवाय बिना आरू खावे, बता तो। ते ह तो जानते हस, हाँ। बेटा के बचपन में शादी हो गया। वो तो सही बात है। बेटा भी लायक हो गए, बहुरिया भी लायक हो गए। हाँ। हाँ। बेटा परीक्षा देवा के होही ना, ते बात तोला बता देबो, समझे? अब बेटा आनंद हो जाही। हाँ। सच कहा थे। मैं कहा थों, हमर बहुरिया जगौना करा के ले ला। अरे। काम काज के मोला हेल्प हो जाही। ले दे, एके झन, अब एके झन जाहूं मैं, हाँ। ताई वो! ताई! काय गा? मैं वो शहर में नहीं रहूं दाई। का हो गे रे मुंडी टूरी? उहाँ या लंबा लंबा के काचू, चाचू, काचू, चाचू। तो सुन ना, एको किलो लाने रहते नहीं, तोर दाई ले भारी बीमारी धरथे, उला खवाए रहते। वहू ला खाथे। खाही नहीं, टुकड़ा टुकड़ा करके खाथे। खा के नहीं दादा, हाँ। ओ काटे फट के काचू। अरे, ओए। काचू चाचू नहीं कहा रे लड़का, ओला चाकू कथे। हाँ, उई, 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 काचू। हाँ, हाँ, हाँ। चाकू। उई काला कथे जानथस? ओ धरथे ते बेंट ला कथे, उई, ओला काचू नहीं रे। हाँ। ले ठीक करे बेटा, ते आगे जा। हे। तोर बाबूजी ना, तोर बाबूजी, तोर भौजी ला गौना करा के लाने बर जात रहिस गा। हे। बने करे आगे ता। ये बाबा, मैं काय सुनत हों? ये दहा गौना के तैयारी हे, अउ वो दहा भैया सेटिंग में हे। मोला काय करे बर हे? मैं तो जाहूं। दाई वो, हाँ बेटा। जाहूं, जाहूं। काय? रामू, ए झोला ल पकड़ ले, एमे रोटी जोड़ दे हंव बेटा, हैं? अउ अगर तुमन ला भूख लागी ना, त रास्ता में छोटे छिल्ली मिले, तेला खा लूहू। हाँ। अगर भूख नहीं लागी, अरे, तो खा लेबे कहिके मत कह, पछुआही अब सबो ल खा दिही। कैसे कही? अरे बाबा रे। सगा घर लेके जाए बर बेटा, बिकट ओजन हे दाई। ऐसे खान में बोहो ना गा, ए ऐसे। चलो, हाँ। ले चलो। चल, अच्छा लगा कर अबे। अउ सुन ना। हाँ। अउ जैसे भी हालत रहे, शाम तक ना तुमन छुट्टी मांग के चले हो समधी ला। ले ना, नहीं आहूं त हमर भैया ला बला लेबे, गोकुल भैया ला। टार दाई। या, का टार रही हो? अउ रमान कही ते सुनत रहे हो। ले जात हन, चल घर में। जा। ले जात हन दाई। ले चल ना, चल। पुन्नी के चंदा देखे मा लजाय। ले चल, चल। ओए। झोला ला घर में छोड़े कि ए मेर ही से रे झोला हरे? झोला? हाँ। ये तो हवे। हवे? हाँ। तो कहाँ है? हे? ले तो मिलो ना तुम तो कह देबो ना हम। ई झोला केन बर बोला ला भाई? हैं? बोला ला नहीं, छोड़ दे रे। मुझ छाड़ी दी से। झोला कहाँ चला ला? नहीं तो सगा ते जाबे, मैं नहीं जाऊँ। जात हूँ। झोला ई छने पोसी से। देख, मुई तो देख कहूँ छे, संगे जीबो बोले, चल। झोला, नी जे बोले, हेंता मार मारमी, हेंता मार मारमी जे, दांत झड़ी जीवा। तोर चाल तो कोही जैसे रे। काले हेला। कहूँ तू। उठा। क्या टके? का काजे? वो आगो। चल रे। अउ आइंदा की रे बेटा, इतना मार मार। राम धरे लक्ष्मण, लक्ष्मण धरे राम। कहाँ करे झोला? झोला कहाँ करे? झोला? हाँ? ईटा तो गोड़ी देख भर के। कते हे ईटा हे रे? कते में ईटा हे रे? ए बुआ, मोर झोला मुना केन बाट गोला रे। पोकाई दिसु और गोला। हैं? केंती पोकाईसु? से बाटे पुरी थिबा। बड़ी थिबा नी मान। मैं तोला के बार केहेंव रे? साला ओड़िया ते कहबी कि लोरिया ते कहबी रे, कह तो मोते। ये तो कही कही करिस, कही गलुन रे। हेतकी मार मारहूं साला, बुझी नी पार। ए, उठा रे। इछन हेला रे, हैं? इछन हेला के। हेला नहीं, बुकनी करी दिसु। हैं? ए दादा। बुआ गो, बुकनी ही जी छे। बुकनी नहीं से का, सैघो परे हे। हैं? हैं। ले तो अतक बड़ बुलडोजर ह पेलही ते ह बाँची ही गा। हैं? अब सगा घर काला लेके जाबो तो थोथना ला। ए दादा। हैं? ए रोटी ह टुकड़ा टुकड़ा पूरा बिला गे हे। हो गे हे। हाँ। ए झोला ला पता हे, लाठी ला पता हे, तोला अउ मोला पता हे। कैसे करबे? सगा तो नी जान बर गो। सगा नी जाने तो का ओकर आँखी कान नी हे गो? हे। हाँ। हेटा भी देख सी। हेटा नहीं, झोला के देखबा। देख। हे। जा एला पानी में सरो क्या? नहीं। हाँ? लेगबो एला। फेर लेगबे? लेबे, लेबे, एला ते खाबे, सगा ल मत देबे, बता देथों। ठीक हे, ले चल। साइकिल। गोंदा फूल के मोरी राजा। देख, ए हरे सगा घर, ते आवाज लगा। ए! अउ मैं यहाँ जात हूँ, तो नल चालू हे ना, अउ मैं पानी पी के थोड़ा से आत हूँ। अउ जल्दी आबे। जल्दी नहीं, तोला का डर धरे हे रे? ठीक हे, मैं चिल्लावत हूँ। कहाँ सगा मन हाबो का जी? ए, खोलो, बोलो रे, ए, खोलो, बोलो। खोलबा बेले खोलो, नी खोलो बेले हेंता दरवाजा के मारी देबे जे मुन्ना हा, पूरा फाटी जी बा। बाहरो, कहाँ सगा मन हाबो का जी? कोनो जी, आत हँव रुको, दरवाजा के सामने से थोड़ा हट दे रहा। आ, मोर मुखा दसला कोर लेबे। जल्दी आ, दरवाजा तोड़ दूँ, बतात हँव। वागो, हेंता दरवाजा नी रो गोनू गो। हे? कैसे, पर दिस का? पर दिस हे तुहर दरवाजा, मोर नाक अउ थोथना टेड़गा हो गे। सीधा कर दो। हैं? सीधा कर दो। हो गे। पाँव परत हँव। खुश रहो, खुश रहो। तो कैसे, काबर आए हस? मैं हा? हाँ? तोर बेटी ला गौना बिदा कर लेगे ला आए हँव। ए! अरे बेवकूफ, ना जान ना पहचान, ना अकल के, ना शकल के, ना सूरत के, अउ डायरेक्ट आके बोल देथस तोर बेटी ला गवन बिदा कर करके। ई कैसे रे बइहा? सही ला कथों तो लाठी ला पकड़ के मारे बर कूदत हे। ते साफ साफ बता, अगर कोई मंगइया खवइया होबे, तो तोला खाना पीना दे सकथों, 10, 20, 50 पैसा दे सकथों, अउ सीधा सीधा अब अगर खुजली होही तो मलहम मंगवा सकथों, समझ गे? ओकर टेंशन। ते काबर आस ओला साफ साफ बता। तोर बेटी ला जल्दी गौना बिदा कर। से लेकर कैमरा सहित ना फेर तोड़ फोड़ हो जाही, बतात हंव। एक तो बेचारा मन रात भर ड्यूटी देथे, तोरे बर देथे का? बेवकूफ कहीं के। जब से आए तब से तोर बेटी ल विदा कर, तोर बेटी ल विदा कर। ये काय तमाशा रे? ते बता, कहाँ रथस ते? मैं हा? मैं रथों कोसमी। कोसमी? ओ, जानथस नहीं? कोसमी रथस ते? तो जी। अच्छा। ओहे जानथस? कोन ला? श्रीमती चित्रसेन बाई ला। अरे वो श्रीमती नहीं होय, श्रीमान चित्रसेन हे। हाँ, उही हा मोर नौकर हे, ओकर मालिक मैं। मतलब ते कुल मिला के एको तमाचा खोजत हस। का होगे? वो कइसे तोर नौकर होही? हाँ, वो मोर मालिक हे, ओकर नौकर मैं। मोला नहीं चिन्हत हस जी? अरे वो रामू कहाथे ते हरस का जी? त कोती ओ जी। त अकेला आए हस? दुकेला आए हन। गुदा ह तो खड़े हों अउ छाली ला ए नवापारा के साइड में फेंक दे हों। मोला नहीं चिन्हत हस जी, रामू तेला? पहचान डरेंव हम। हाँ, ते हमर घर आ रहेस, मैं छोटकुन रहेंव। हाँ। अउ दरवाजा में छी छी कर रहेंव तेला, ते खूंदे तो जी। मैं जानत हंव बचपन के कइसे आदमी हस तेला। काय रे? ये तो दादा। जोहार समधी महाराज। जोहार, जोहार। अउ सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया, बढ़िया, हाँ जी। परिवार सहित कुशल मंगल? परिवार सहित सब मंगल कुशल। अउ रास्ता में आए में कुछ तकलीफ थोड़े होइस? नहीं, गाड़ी मोटर बढ़िया मिले हे, जल्दी से आए। ले आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। हाँ। एकदम स्वागत वंदन हे भाई। हाँ, ले, ठीक हे। बैठो, बैठो। चल बैठ, चल। बैठ, बैठ। ले ठीक हे। हाँ। मैं कनी घर तनी पता करत हंव। हाँ जी, हाँ। आप मन बैठो। हाँ, ठीक हे। ए अंजलि। हाँ चाचा। सुन तो बेटा। का होगे गा? ये जो हमर यहाँ अभी सगा मेहमान आए हे ना, हाँ। ओकर लिए ते लोटा में पानी पकड़ ले अउ सगा मन ला पानी दे दे अउ ओकर पैर छू लेबे। हाँ। बहुत देर के आहे, जल्दी जा। बाना लेबे? हाँ, आप होश दे, हाँ। ए ले। कइसे गोठियाथे चाचा, देख तो टूरा ह। मोला बाना लेबे कथे। मैं हा तोला सोझ बाय पानी दे बर भेजे हों, त पानी दे के आते, ते काबर एकदम जंवारा ठंडा करे जात हस, नाचत जात हस। मैं तो मस्त पानी दे जात रहेंव गा, ए टूरा सेवा गीत ला काबर गइस होही गा, संग में नाचे कन गइस तो। आजकल बर बिहाव में ना बेटी महिला सामने में राखे के जमाना नइ हे। बने कहा तो सब लोग उत्तर प्रदेश ईटा भट्ठा भेज देना चाहिए। वो सगा कहाँ के जानथस? कहाँ के चाचा? कोसमी वाला समधी हरे। कोसमी वाला समधी हरे का तुहर? वो जो लाल कलर के बंगाली पहिने हे अउ काला कलर के जैकेट पहिने हे ना? हाँ। हाँ, वो समधी महाराज हरे। ओला दूर से पानी देबे अउ दूर से पैर छू लेबे। हाँ। सगा। ए दे सगा, पानी, पाँव परत हों। पाँव परत हों। धोरो तो धोरो रे मोर धोरो तो। धोरो तो धोरो रे मोर धोरो। धोरो तो धोरो रे मोर धोरो तो धोरो। ए सगा हे तेमन एकदम पगला हो गे हे गा, दुनिया भर के कइसे कइसे करत हे। एक झन के बारे में तो नहीं कहूँ, लेकिन एक झन कोन से प्रकार के पागल हे जो हमला पागल करके छोड़ही, सही लागत हे। का धोरो रे? ए लोटा के पानी के धरो। हैं? आजा धोई होई के रे, आओ जाओ। जाओ। बारी कति जा। फुसका फुसका धुर्रा धुर्रा रबे ना, एक तमाचा दूँ। अउ आज ना सब ला धोहूँ। हाँ, सब, हाथ, गोड़, आँखी, मुँह, कान, नाक ला घलो। कोन्हा कोन्हा ला नहीं छोड़ों। हाँ, कान के चिप्पा चिप्पा ला घलो धो लेबे। हाँ। जा। दे, ए रामू। ओए। ये लोटा के पानी पकड़ ले। हाँ। हमर बखरी मुठम जा। अउ हमर यहाँ अभी सब जगह कैमरा चलत हे। है ना? मस्त साफ सुथरा धो के आबे। जल्दी। ठीक हे, जात हों। हो गे दादा। हाँ। ये तो धो डारे। हाँ, हाँ। सगा। हाँ। मोला एक ठा बात के चिंता अउ संदेह होथे। अच्छा, का बात हे? कि आप मन अइसे घूमे फिरे के नाम से आए हो या फिर कुछ जरूरी काम से लेके आए हो, ई बात के चिंता होथे मोला। अच्छा, हम बता देथन जी, हम घूमे फिरे के नाम से नहीं आए हैं। अउ बेटा अउ बेटी के बचपना के शादी हे। हाँ। बेटा लायक होगे, बहू लायक होगे, तो मैं सोचेंव, मोर बेटा अभी परीक्षा दिलात हे, तलगस बहू ला गौना करा के ले आहूँ कहिके आए हँव मैं। ऊंच बात ला बहू किहिस, ऊंच बात ला तुमन कथो जी, बड़ा विचित्र आदमी हो तुमन ह। नहीं भाई, मैं अरे आप मन ला गवन बिदा ले बर आना ही रहिस, हाँ। तो कम से कम मोबाइल में एक बार फोन कर सकत रहे हो, चिट्ठी पत्रिका के माध्यम से खबर कर सकत रहे हो। अब अचानक आके कथो कि गवन बिदा ले बर आए हन, गवन बिदा ले बर आए हन करके। काकरो बेटी बहिनी हा झाड़ में लगे फल नहीं होय, जेला तोड़ के धरा दे। तोरो एको झन बेटी रहतिस तो जानते जी तें हा। कहना तो ठीक बात हे सगा। अब वइसने मैं हा अभीचे मोबाइल में फोन करेंव कहेंव ना, ओकर मोर आत्मा कलप गे। 7000 में फोन लेगेंव, मोबाइल बढ़िया हे कहिके धर के सेप्टिक भाग गे। सेप्टिक का जाथे, मोबाइल ला छोड़ दिस, वो अंदर में भाग गे। मैं मोबाइल गिर गे वो, कि तन मरिया के हमरे 3 दिन ले खाना नहीं सोय। त ओला धो के चलात हो अभी? नहीं, वो अंदर में चलत हे। ए दे सगा। हाँ। देखो तो, तुहर तो धन हे, हाँ। हमर माया हे। हाँ। एक दिन आप मन के घर जाबेच करही। बिल्कुल। लेकिन बेटी बहिनी के एक ठो सिंगार लागथे अउ अपन जन परिजन ला बुलाए लागथे, तब जाके बेटी बहिनी के बिदाई होथे अउ ओकर 16 सवांगा होथे। अब कोई बात नहीं। लेकिन एक बात हे सगा, गलती तो हमर से बिल्कुल होय हे, ये गलती के लिए हम आप मन से क्षमा चाहत हन। अब आगे हन ते हमर आशा ल मत तोड़ो भाई। अब एक दिन तो जाबेच करही आपके घर में। हाँ। काबर आपके धन हे, हमर माया हे, हमर राखे के चीज होतिस तो राख सकतेन। हाँ, संसार के रीति हे। रीति हे। तो एक कनी आप मन ला अब इंतजार करे लागही, थोड़ा से बैठो। बिल्कुल, बिल्कुल। मैं व्यवस्था करवात हूँ। हाँ। चाचा के टूरा कइसे करथे देख तो, भोला भोला हे अउ। कइसे काय रे बाबू? देख ना कइसे करत हे दुनिया बहिर के। ओए! का बात हे? मत देखत होते। अरे कुछ काम हे, कुछ बात हे तो बता। ये झोला में रोटी हे। अच्छा, एकरे बात का परेशान होथे? वो पकड़ कहा, समझत नहीं मोर बात ला। तो ये काय रोटी हे जी, एकदम टुकड़ा टुकड़ा हो गे हे। पूरा टुकड़ा टुकड़ा हो गे हे। टुकड़ा टुकड़ा हो गे हे? हाँ? मैं नहीं जानों दादा। त कोन जानही एला? वही दे, तू जानही। कुल मिला के टोटल कर दिस बात। कइसे समधी? हैं? तुहर मन का इसने टुकड़ा टुकड़ा रोटी बनाथो जी? ए हा प्यास लागत हे कि? त जा बेटा पानी पी के आ जाबे कहेंव, भरक ले छोड़ दिस। अब एती रेस में आत रहा ट्रैक्टर, चिखला मता के, उही पेल दिस चका के। ओकर केजबल हा। ले दादा। केजबल माने केजबल कथे। तुहर गलती नहीं हे, ट्रैक्टर के गलती हे। अब वो ट्रैक्टर वाला देख के चलाना चाहिए। चला चाहिए भाई ओला। वो तो मन हो गई, दू झापड़ देते कस लागत रहिस हे। मोर हिसाब में ओकर स्टीयरिंग ले संभाले नहीं सकिस गा, घुचात रहिस हे। अच्छा हो गे, मतलब हमन ला चाबे के जरूरत नहीं पड़ गे। बिल्कुल, राखो, राखो। ले अंजलि, राख बेटा ओती। अउ सुन तो वो। हाँ चाचा। ते हा तोर दीदी आरती ला जल्दी बुला। हाँ। आरती, ए आरती। का हो गया? कहाँ गे रहिस ते हा? हम घूमे गे रहेन। अइसे का बात होगे? घूमे गे रहिस? हाँ। चाचा का काम से बुलात हे। चाचा बुलात हे? हाँ। चाचा, अइसे का बात होगे गा? आरती, अब ते छोटे बच्चा नहीं रह गे बेटा, ते छोटे से बड़े हो गे। अब तोला का चाहिए जानथस कि घर में कइसे काम काज करना चाहिए, कइसे खाना बनाना चाहिए, कइसे घर के झाड़ू पोछा करना चाहिए, शाम के समय कइसे दीप जलाना चाहिए, ये सब काम ला तोला सीखना हे वो। चाचा, आज कोई तिहार विहार हे गा कि दीप जला बोलत हस, खाना बनावे बोलत हस? आरती, अगर आदमी चाहे तो हर दिन अपन घर में त्योहार मना सकथे, हर दिन दीप जला सकथे बेटा। अउ हो सकथे कल के दिन में ते शादी होके तोर ससुराल चले जाबे, त मैं थोड़े जाहूँ तोर साथ में काम करे बर। चाचा, मैं आप मन ला बताओं ना गा, मैं आप मन ला छोड़ के कहीं जाहूँ बोल के, फिर शादी के बाद काबर करथा चाचा? वैसे सब बेटी बहिनी बोलथे कि मैं शादी होके ससुराल नहीं जाऊं, शादी होके ससुराल नहीं जाऊं, लेकिन ये तो ऊपर वाला के बनाए हुए नियम हे बेटा, जेला हमला सब ला पालन करके चलना हे। अउ हर बेटी ला एक दिन शादी होके, विवाह होके अपन ससुराल जाना पड़थे आरती। अउ एक बात बताऊं, एक ठो राज के बात हे, जेला आज तक मैं अपन दिल में छुपा के रखे हूँ बेटा, जेला आज तोला बताए के मौका आ गे हे, बताए के वक्त आ गे हे आरती। बात छिपा के रखे हो? ऐसी का बात छिपा के रखे हो चाचा? तैं सुनना चाहबे, वो का बात हे? हाँ गा। लेकिन ओकर पहली तैं अपन दिल ल थाम के रखबे बेटा। आरती, तोर बचपन के शादी हो गे। का? मोर बचपन ले शादी हो गे अउ मोला मालूम ही नहीं हे। चाचा, आज ऐसे का गलती हो गे मोर से गा? तैं अतना बड़े मजाक मोर से करत हस चाचा। ये कोई मजाक बात नहीं हे बेटा, अउ ऐसे किस्म के बात ला कोई भी माता पिता अपन संतान, अपन बेटा कर मजाक नहीं करे। ये रिश्ता वो समय से होए हे, जे समय तोर माँ अउ तोर बाबूजी याने मोर भैया भाभी जिंदा रहिस ते समय के। अउ सबसे बड़े दुख के बात ये हे बेटा कि जोन तोर ससुर जी हे, आजे तोला गौना करा बर आए हे आरती, अउ आज वो घर में तोला बहू बन के जाना पड़ी, अउ आज ये घर के मान मर्यादा तोर हाथ में हे आरती। हे भगवान, आज चाचा का बात ला बोल दिस कि मोर बचपन ले शादी हो गे, अउ आज गलत बतिया हे बोलत हे। अगर मैं आज गलती बन जाए तो मना कर दूँ, तो ये गाँव के मन का बोलही? देख, आज आरती अतना बड़ी हो गे कि ओकर चाचा के छोकरी के भी ख्याल नहीं करी बोल के। तेकर मैं काम कर दो, आज मोर चाचा जी के बात ला मान लेथों अउ गौना बती जाए बर तैयार हो जाथों। चाचा। हाँ आरती। आज मैं आप मन के बात माने बर तैयार हों गा। शाबाश बेटा, मोला तोर से यही उम्मीद रहिस आरती। अउ तैं अतना भी दुख मत मना। तैं जे घर में बहू बन के जाबे ना, वो जो तोर ससुर जी हे, तोला बहू की तरह नहीं, तोला बेटी की तरह रखही आरती। चला, तोला ये तोर छोटे बहन अंजलि तैयार करही बेटा। सगा। हाँ जी। अउ जैसे भी करके हमन आप मन के बहू ला मनाए हन। बिल्कुल, बिल्कुल। अउ आप मन के साथ जाए बर राजी हो गे हे। हाँ, बहुत अच्छा। तो ले चलो, आपो मन के रास्ता बहुत दूर के हे। हाँ, हाँ। तो आप मन भी तैयार हो जाओ। हाँ। हमन लड़की ला भी तैयार करत हन। ए आरती। हाँ चाचा। सुन तो बेटा। हेलो। हेलो। आरती। हाँ चाचा। जुग जुग जीबे। अमर तैं रहिबे। तोरे सास ससुर के अंगना। पाँव में कांटा झन गड़बे बेटी, सदा राखे तोर तन ला आरती वो। चुप हो जा बेटा। छूट गे तोर दाई ददा के अंगना, जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस, ओ आरती, बचपन से लेकर आज तक तोर पालन पोषण, तोर परवरिश और आज ये तोर 16 सिंगार में कुछु भी कमी होइस होही बेटा, तो अपन ये तोर चाचा ला अपन एक छोटे बच्चा समझ करके माफ करबे आरती। और बचपन से लेकर आज तक तोला वो संस्कार दे हूँ, जे दुनिया के किसी भी मोड़ में जाबे तो तोला कभी झुके के नौबत नहीं आए। ये मोला पूरा विश्वास है बेटा। और एक बात हमेशा याद रखबे, ये समाज की इज्जत, ये समाज की इज्जत और घर के मान मर्यादा केवल बेटी बहिनी ही बचा के रख सकथे आरती। बेटा तो केवल एक कुल के उजागर होथे, लेकिन बेटी दो दो कुल ला रोशन करथे। और एक बात और हमेशा याद रखबे बेटा, जैसे ते ये घर से एक कदम ला बढ़ा के जात हस कहाँ, तोर ससुराल में, और वहाँ जैसे कदम रखबे, और वहाँ जैसे कदम रखबे, ओकर बाद वो घर से ते मर से निकलबे, लेकिन कभी जिंदा वापस मत आबे बेटा। और अपन ये तोर चाचा के एक अंतिम बात ला अपन आंचल में गांठ बांध के जाबे बेटा। अगर ये तोर जिंदगी तोर ससुराल वाला मन के काम आ जाही, तो ते हंसते हंसते अपन जान लुटा देबे बेटा। और आरती, ते तो एक पढ़े लिखे समझदार मोर बेटा, ये संसार के लिए ते बड़े बेटी होबे, लेकिन मोर लिए मैं बेटा से बढ़ के मानथों। काबर जानथस? और आज के बाद ये तोर जिंदगी के सफर, ये तोर जीवन के सफर आज के बाद तोला अकेला तय करना है आरती। आज चल बेटा, तोर ससुराल में जाए के समय आ गे, चल ते तैयार हो जा आरती। चाचा। हाँ बेटा। आज मोला घर से ते विदा कर देथस, तो तोर आरती ला भुला तो नहीं जाबे ना गा? ए आरती, कैसे बात करथस ते? अरे, का कभी सूरज से रोशनी दूर हो सकथे? फूल से कभी खुशबू दूर हो सकथे? वैसे ही माँ बाप के दिल से कभी संतान दूर नहीं हो सके बेटा। अउ ते अतका भी चिंता मत कर, अतका दुख मत मना, ना अपन आँख से इतना भी आंसू मत बहा। जैसे दो चार दिन बीतही ना, ये तोर सहेली, तोर बहिन मन ला लेके मैं तोला देखे बर आहूँ। चल, अब बेटा, एक दिन तो तोला जाना च पड़ही, और वैसे भी ते अच्छा मुहूर्त में जाबे, तो तोर जिंदगी सुखी और सुकून से गुजरही, आरती। जा बेटी, जग ला करबे अंजोर। जा बेटी, जग ला करबे अंजोर। दाई ददा भाई बहिन के, दाई ददा भाई बहिन के करबे ते सोर। चाचा गा। ए आरती, चुप हो जा। अब ते का मोला रुला के जाबे? जा हीरा, जग ला करबे अंजोर। बेटी, जग ला करबे अंजोर। चाचा। हाँ, काय वो? सगा मन ला पानी के लोटा कहाँ करिस गा, नइ दिखत हे। त ते वापस नहीं लाए हो ना? नहीं। ले ठीक है, मैं पूछत हूँ। हाँ। दादा, चल, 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 जल्दी जाबो। ओहो। काली थोड़े जाबे। काली फेर गोपालपुर, फेर बिहा घर जाबो। चल, चल। ए समधी महाराज, सुनो तो। हाँ जी। एक ठा बात पूछों तो नाराज थोड़े हो? नहीं भाई, काबर नाराज होबो जी? हमर गांव अंजलि हा आप मन ला पानी दे रहिस हे। हाँ, दे, दे, दे। लोटा में। हाँ, हाँ। तो लोटा ला देखे हो का, कहत हों? लोटा, हाँ। लोटा तो ये अंगना में रखे रहेन गा। तो आप मन नहीं जानत हो? नहीं, नहीं, नहीं जानत हों। आधे घर में होही तेहू ल नहीं देखे हों भाई। तो रामू ला पूछ के देखों का? पूछो, पूछो, पूछो। ए रामू। ओए। हमर घर वो अंजलि हा बेटी हा पानी दे रहिस हे हाथ मुंह धोए बर। हो। तो लोटा ला देखे हस का, कहत हों? हाथ गोड़ ला साफ करे हों अउ तुंहर दरवाजा में रख दे रहे हों। तहूँ नहीं जानत हस? मैं नहीं जानों भाई लोटा के बारे में। बिन मतलब के बदनाम के, चोर समझत हस जी? अरे चोर नहीं कहत हों गा। अरे भाई। मतलब पूछत हों। अइसे? नहीं जानन। नहीं जानत हस? हाँ, हाँ। पक्का नहीं जानत हस ना? पक्का। देख ले भाई, शक हे तो ये दे। सुनो ना सगा। हाँ। जब भी हमर ए आदर्श ग्राम कांदागढ़ी में हाँ। अइसे प्रकार के कुछ घटना होथे, हाँ तो? तो हमर गांव में एक एक ठन नियम हे। का नियम हे? और वैसे हमर गांव में वैसे कैमरा एनी टाइम चलत रहिथे, हाँ। तो पूछ रहे भाई वाले। हाँ। काबर जो भी मेहमान सगा आथे ना, शादी बर बिहाव में, तो कहीं ना कहीं घटना होत रहिथे, अउ सियान मन ला पूछहू तो पूछ ले। तो का नियम हे यहाँ, पालन करबो जी हम? अब हमर लोटा के बारे में नहीं जानन कहत हो। हाँ। तो मैं हमर गांव के सबसे इष्ट देवता काय जानथो? काय? शंकर भगवान। हाँ। अउ ओकर नाम से जयकारा लगात हों। हाँ। अब आप मन ला दोनों हाथ ला ऊपर उठा के जयकारा लगाना हे। बिल्कुल मंजूर हे। अउ दोनों पैर ला जमीन से 1 फीट ऊपर। हाँ, चल। ऐसे। तो ठीक हे, आप मन तैयार हो? हाँ, बिल्कुल। चलो। हाँ। बिल्कुल तैयार हे, बोल। एक, दो, तीन। बोलो शंकर भगवान की जय। होइस। आप मन एकदम बेकसूर हो। महूँ तो कूदे हँव। नहीं, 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 एक साथ नहीं। ओकर काम हो गे, अब तोर पारी बाँचे। मोर बाँचेच हे। हाँ। त कोती गाँव में से कूद के जाए कथे जी? वो कोती गांव वाला ला हमन ओकर से मतलब नहीं। अइसे? हमर ये आदर्श ग्राम कांदागढ़ी में ये सब होथे। ले बोलो, बोलो। चल ठीक, तैयार हस ना? बिल्कुल। बोलो शंकर भगवान की जय। ओ दे चाचा, हमर लोटा, ओ लोटा ल नहीं जानों कहत हे। तोला ओकरे सेती पहिली ले कहत हों बाबू, हमर गांव में कैमरा लगे हे कहिके, तो ये आदमी ले विश्वास। ए, चल, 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 चल। ए! जल्दी जाओ, चल। मोटी मुंडी लोटा चोट्टी, जतका बेर कह ततका झन के मिटिर, मिटिर, मिटिर कर, एकर आ तो। चुप हे! का चुप हे? का चुप हे? जतका बेर कह ततका झन के मिटिर, मिटिर तो करत हा। ते मोटी, तोर खानदान भैंसी, भैंसी। ए, ते मोर खानदान ल मत उठा। भैंसा पेटला, नाड़ा वाली। का हो गे रे? चल दे संग छोड़ौनी पैसा। हैं? संग छोड़ौनी? हाँ। त मैं तोर संग ला थोरे छोड़त हों। चल ना मोर संग रबे। ठीक है, मैं नहीं जाऊँ। उसने नहीं कहा होगी। हे। संग छोड़ौनी पैसा दे कहा तो। अच्छा, जो पूर्वज से आत हे, हैं? हाँ। वो जो नियम हे रीति रिवाज वाला। हाँ। ठीक हे, ठीक हे, लात हँव। दादा। काय? दे पैसा दे। काबर? 1000 दे। काबर? ओ लड़की दूँ। कते लड़की ला? ओ दे। हाँ, त तोला देना हे त ते देना रे। हम का सेती देबो? त ते मोर मालिक, मैं तोर नौकर। ते देबे त दूहूँ। का पैसा हे? संग छोड़ौनी। अरे, सब पैसा खर्चा हो गे, 20 रुपया बाचे। सरम बूढ़ा। अब ये पैसा में तीनों झन नाश्ता करन कि गाड़ी चढ़न, अइसे फंसे हन हमन ह। हे। पैसा सब खतम हो गे ना। अइसे? एक काम हे, ओकर संग छोड़ौनी घलो बन जाए अउ हमरो देवइया घलो बन जाए। ये में समझे, 2 रुपया काट के 18 रुपया लानबे जा। इतना कंजूस। कंजूस, त फोकट में जिंदगी चलत हे का? ठीक हे, जात हँव। मैडम। का हो गे? ये ले पकड़, संग छोड़ी पैसा। बाप रे, इतना सारा पैसा। लेकिन सुन। कैसे? 20 रुपया में के। ओला तो कहात हों। 2 रुपया ला पकड़बे अउ 18 रुपया फेर मोकर रिटर्न करबे। बाप रे, मैं कैसे करहूँ? पकड़ो, पकड़ो। दे ना। ए सुन ना या छोटी। हाँ दीदी। ऐ सीताराम या मुंडी मितानी। सीताराम मितानी। ऐ बने बने या? जियत खात तो हों मितानी। ऐ तोर आँखी कान हा कैसे दिखथे या कुकुर चखले कस? है? तोर आँखी कान हा कैसे दिखथे कुकुर चखले कस? कुकुर नी चपड़िस होही मितानी। ते हा आजकल बोट में उठे हस तेकर सेती तोर सेती में हा चपिया गे हों। ऐ, सुन ना या, कौन सा ब्यूटी पार्लर जाथस या? एकदम तोर बाल हा मस्त हे, डिजाइन में बाल कटाए हस। छुरा, छुरा। ते हा संग छोड़ो नहीं देथस कि लड़की मन ला कहीं कहीं कथस। देख हो दादा, चुप, सुन ना। जाने का। ऐ सुन ना या। हाँ दीदी। कतना दिस या? वो 20 रुपया देथे, कैसे कहाथे जानथस? कैसे? 2 रुपया काट के 18 रुपया दे कहाथे। इच्ची कंजूस खानदान की का या? तो कंजूस हे ये, हाँ। कंजूस कथस? कंजूस नहीं हों। हमर का 1.5 एकड़ जमीन हे, तेमे 7 कुंटल धान बो देबो का? तो ओतनी पैसा ला दूँ। सुन तो। का होगे? माँ कसम, अगर मोर बस चलतिस ना, कैसे करते? 5 एकड़ के जमीन ला बेच देतेंव अउ खसखस ले सब पैसा तोला धरा देतेंव। रतिस तब। नहीं हे तो गोठियात। सब ले पकड़ ले, सब ले पकड़ ले। अउ आ तो। का होगे? वो बैठे तेला काय कथस? वो तो मोर दीदी हे। तोर दीदी हे? हाँ। अउ वो तो मोर भौजी हे। त मैं कैसे करूँ? तो आ तो। का होगे? नता में ते अउ मैं का का होबो? नता में ते अउ मैं का होबो? हाँ। मैं तो नहीं जानों गा। साढ़ू साढ़ू नहीं होबो? कैसे लड़िया मन कर को कह देगा? हाँ जी, ते हे ना? हे। मोर समधी अउ मैं तोर समधिन होबो जी। बुआ को एक बार ले तो। ता तो टूरा मन ह टूरी ला बिहा होथे रे बइहा। ए समधिन। का होगे? बढ़िया लागथे। सही में? सुन ना। का होगे? दे तोर मोबाइल नंबर ला। मोबाइल नंबर दोहूँ? हाँ। मोर में रिचार्ज नहीं हे जी। मैं डाल दूँ रिचार्ज। डाल देबे? हाँ, नंबर बोल। नंबर बताओं? बोल। 923 814 638 9। 923 814 923 9। ले, मैं मैसेज कर दूँ, पगला तहन ना, मोर मोबाइल रिचार्ज कर देबे। ठीक हे। पक्का करबे ना? हाँ। तो सुनो तो। फोन करहूँ तोला मैं अजर नदिया ममो। फोन करहूँ तोला मैं अजर नदिया ममो। मन भर मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया ममो। मन भर मजा लेबो रानी, पलंग चाहे खटिया ममो। फोन करहूँ तोला मैं अजर नदिया ममो। ए समधिन, का? बहुत बढ़िया लागिस। सही में? तो सुन ना। का होगे? मोर मया भुलाबे। नहीं भुलाओं। सुन तो। का होगे? पहावत बिहनिया छुनुर छुनुर। पहावत बिहनिया छुनुर छुनुर, तोर पैरी ला बजाबे। तोला का, तोला का कहँव रे। न जाने मेरे पूजा को लेकर के कहाँ छुपा करके रखा है। हर गली, हर गली, हर मोहल्ला, हर गांव, हर शहर छान मारा, लेकिन कहीं जगह नजर ही नहीं आता। चलो, आज उनके गांव, उनके घर की ओर चलना चाहिए। कहीं अपने गांव, अपने घर में तो छुपा के नहीं रखा होगा। बाबा जयराम। जयराम। सुनो ना। हाँ? आप मन ई गांव में रथो का? नहीं, ये गांव में नहीं रहूं, तरिया भीतरी खुसरे रहूं। तरिया भीतरी में रथो? ये गांव में रहूं ना। अच्छा, तो राहुल नाम के कोई लड़का ल जानथो? राहुल नाम के लड़का ला? हाँ? हाँ। काय रे? काय? हेलो। चुप है। भीमलाल। ये क्या कुत्ते की तरह सूंघ रहा है बे? ते कैसे मंदरा से कहे सही चाटथस रे? सुन ना दादा। कैसे? इकरे सही आदमी ना, हाँ। मैं शहर में बिकट पीटे रहे हूँ अउ परमाणु बम छोड़े रहे हूँ। ओहो, ओकर मसाला ह चटके होही तेला सूंघत हे। चल, चल, हट। अच्छा, का बात बोले? काय बोले आप मन ह? आप मन राहुल नाम के लड़का ल जानथो का कथों? जानथो। बड़ा विचित्र आदमी हे। मोरे बेटा ला मोला जानथस का कथे? वो मोर बेटा हे जी। आप मन के बेटा हे? नहीं, बस्ती वाला के। अच्छा, बस्ती वाला के। तो अभी कहाँ हे? परीक्षा दिलाय ल गे हे। कब आही? कब आही कथे? ओ हा, ज्यादा नहीं त ले 12 बजे तक ले आ जाही। आज रात आज कैसे आही यार? ओकर परीक्षा खतम होय तब आही। अच्छा, त अभी नहीं हे? अरे, फिर नहीं हे कथे। हाँ बे, घर में चल। तो तीन परिवार दिखथो तो। हाँ, ये बात बोले ठीक है। आप मन तो राहुल के पिताजी हो गए हो। हाँ, मैं पिताजी हूँ, ये हा तरपैया जी है, और हूम देवैया है वो। आप मन के ओकर पिताजी हो राहुल के। हाँ जी। ये बाबा जी के ठुल्लू का कर? ये मोर घर में काम करथे, मोर काम करने वाला है। नौकर? हाँ, हाँ। अब आप मन पिताजी हो गए, नौकर हो गए। हाँ। ये कोन हे? ये है मोर बहू है, मोर बेटा के पत्नी है, राहुल के पत्नी। राहुल के पत्नी? हाँ। अरे राहुल तो मोर खास दोस्त है यार, लेकिन अभी तक के अपन शादी के बारे में मोला बताइस नहीं। ओला खुद ला मालूम नहीं है, तोला कैसे बताही? तो जनम नहीं हो रही तब के शादी कर दे। छोटे पर के परम भांवर परे हे, बाल विवाह। अच्छा, बाल विवाह वाला है। जी, जी। बचपना में शादी हो गई। हाँ। राहुल ला पता नहीं। नहीं। तो लड़की ला आप मन लानथो? हाँ जी, हाँ। तो लड़की के नाम का है? आरती। आरती? हाँ, कैसे आधार कार्ड बनबे का जी? ये देखा, हाँ। अब मैं राहुल के दोस्त हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। आप मन राहुल के पिताजी हो। हाँ। मोरो पिताजी के समान हो गए हो। हाँ। तो इधर उधर अब रिश्ता बन गए सारी जिंदगी भर के लिए। ये बात कहे तो अब मैं मान गए, अब रिश्ता बन गए, हम बहू ल लेके जात हन, चल साथ में तो हो, चल चाय पानी पी लेबे, चाय पानी। चाय? हाँ, पानी पीबे। चाय कथन? हाँ। चाय तो मोर जिंदगी में नहीं पियो। मंद पीबे। सुबह। मैं तो दिलात हों, चल ना। अच्छा, अब का बात है बोल? ये ओकर ठेकेदार है का? हाँ, हाँ, हाँ। अब का बात है बाबू? चलते हैं, ओकर दोस्त यार है, तो नाश्ता वगैरह कर लेबे अउ जाबे। नाश्ता? हाँ। भजिया? भजिया नहीं तो का, तोर बर कलिंदर राखे हों। अउ सब्जी में 12 नंबर बने हे। चुप है। अच्छा। ले, ठीक, ठीक है बाबा, नमस्ते। हाँ, नमस्ते। मैं दो चार दिन के बाद में आत हूँ। हाँ, हाँ। मैं एकर सामने वाला गांव है ना, हाँ, हाँ। वो काय कहते, खुड़ियाड़ी। हाँ, हाँ। वो मोर ठेकेदारी काम चलत। अच्छा, रोड वाला? रोड के ठेकेदारी करत हूँ। हाँ, हाँ, तोर सड़क के गिट्टी उखड़ गिस होही ते मैं डामर दे के चटकात होबे। मैं डामर दे के नहीं चटकाऊँ वाला, मशीन चटकात। अच्छा, ले ठीक है, हम चलत हन। ठीक है, ठीक है। जय राम जी की। चलो, चलो। चल। वाह बेटा राहुल, वाह। अभी समझ में आया इसका चक्कर। देख रहे हो, उधर बाहर में पूजा, बाहर में पूजा और घर में आरती। कितना जबरदस्त फिल्म बना रहा है, घर वाली और बाहर वाली। लेकिन मेरे जिंदगी बिगाड़ करके, मेरे पूजा को मुझसे छीन करके, वो सोच रहा होगा कि दो दो बीवियों के बीच में ऐश आराम करूंगा, मौज मस्ती करूंगा करके। दिवाकर है मेरा नाम। अगर इस राहुल के बच्चे के, उसके दोनों बीवी के बीच में अगर आग नहीं लगा दिया, तो मैं भी दिवाकर नहीं। चल बे, चल। दाई! दाई वो! दाई, दाई, दाई वो! दाई, दाई, दाई। मोहब्बत कर तो ले, लेकिन मोहब्बत रास आएगी। दिलों को बोझ लगती है, कभी जुल्मों की साए मोहब्बत। माते, आप मन के पहिला ए पृथ्वी में स्मरण करो माते। ते अइसने चिल्लाबे ना, ते कोती मोर प्राण निकल जाही बेटा। ओकर प्राण नहीं निकले, ते मोला सही गोली देत हस। ये दाई, उतर चल। दादा मर जाही वो, उतार ना। नहीं मरे बेटा, ये घोटरहा हरे वो। उसने के उसने छावे दाई। राहुल के पापा, हाँ। ये लो पानी, पाँव परत। तो मैं काय करत हों? हाँ। खुशी रह कथे वो। हाँ, खुशी रह, मोला पानी मत दे। हमर घर में लक्ष्मी आए हे, धकाक से पानी दे अउ सुंदर लगा के घर में ला। हाँ। अरे आनंद ल का पूछबे मोर। बहू आरती। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी, तोर जीवन सुख रहा या, तोर हाथ के चूरी मांग के सुंदरा मर रहा है। दोनों ना हो पुतो फालो बेटी। आ मोर रानी। Welcome to my house, भाभी। नीचे ला कहिथे वो राहुल के पापा। कैसे? हैं? हाँ। कि बहू बेटा के घर हे कहिथे। बिल्कुल। आज हमर बहुरिया हमर घर में कदम आ गे। रखिस हे। हाँ। हमला कतका सुंदर लागत बड़ा सुंदर आनंद लागत। आनंद लागत हे। हाँ, हाँ, सच बात हे। आज के बाद ना, हाँ। हमला हौला भर पानी ले बोहो के गली में चले नहीं लागे। चले बर नहीं लागे। हाँ। टूटी पैरी ला पकड़ के, पकड़ के बाहरे नहीं लागे। बुहारी ला बाहरे ला नहीं लागे। हाँ, हाँ। मड़िया के चूल्हा ला फूके फूके नहीं लागे। काबर? हमर हर काम के करने वाला, सहयोग करने वाली हमर बहुरिया आ गे। हाँ। हमला अब काम काज से हमला कोई मतलब नहीं। अब सही बात हे। हे? कोई मतलब नहीं है घर दुआर से अब। हाँ। तो एक काम करो ना। फट से बोला। राजिम चले जाओ। हाँ, हाँ। मुंडी अउ मुंडा होके आहू। त कोन ह बहू लानथे तहन मुंडी मुंडा होथे रे? त तुमन तो बोलत हव कि घर में कोई काम नहीं करके। बताना, बताना, सब करबो, लेकिन काम काज नहीं करन। कैसे या? ये दे बेटा। हाँ। हाँ? हमर बहू नहीं होय गा, हमर बेटी हे। बेटी हे। हमर घर के लक्ष्मी हे। लक्ष्मी हे। हमर घर के इज्जत हे। हाँ। हम सिखाबो, हम पढ़ाबो, हम चलाबो, त तो घर चलही का? ऐसे? हैं? ता, ले, चलो, चाय गरम करहूँ तुंहर हाँ, चल, अ तेजा, अब बहुत थक गया, नहा लेबे, अब खोर के आबे। ले, चलो, चलो। ए पूजा। काई? ए, थोड़े कन जल्दी रेंगे कर ना, ऐसे रेंगत हस ना, तो दिन ह रात हो जाए। अब जाते हो जी, अब ते तो बोलत रहे पास में बोल के, अब देख ना चलते चलते मोर पैर दर्द करत हे, अब कतना दूर में हवे घर जी? अरे बहुत जल्दी पहुंच जाबो, थोड़ा जल्दी रेंगे कर। अब मैं नहीं सकूं, बहुत थक लागत हे। बस ये सामने च आगे हन। सामने में आगे? पूजा। हाँ। ये तो हमर गांव हे। का ये तोर गांव हरे? हाँ। ये दई, ये तोर गांव हरे? देख तो कतना लंबा, देख तो घरो घर जगह जगह लाइट लगे हे। कैसे लगत हे हमर गांव? मोला तो बहुत सुघर लगत हे गांव ह। अच्छा पूजा। हाँ? हमर गांव में ना आज छट्ठी मनात हे। ओहो, एकरे नाम से अतना भीड़ भड़ाका हवे। हाँ, सगा पहुना मन आए हे। हाँ। अच्छा सुन पूजा। काई? ओ, एती आ। कती? ये जो बिल्डिंग दिखत हे ना, ये हमर नावा मकान हे। उही वाला नावा मकान हे रे? अभी अभी बनाए हन। डबल बिल्डिंग वाला? हाँ। ये दाद रे, अब देख तो बाहर ले इतना सुघर लगत हे, त अंदर कितना बढ़िया होही जी। ए, चल ना अंदर। चल ना, चल। देख कैसे लगत हे हमर नावा मकान। Wow, so beautiful decorate, wow. अच्छा लगत हे ना? हाँ, मोला बहुत सुघर लगत हे जी, जब तू चार ठन कोना में चार ठन लाइट लगत हे ना, कितना मस्त लगत हे। तो सुना सस पूजा। हाँ? ये नावा मकान में ना तोला 1 घंटे के लिए रुकना पड़ही। 1 घंटा के लिए? हाँ। पर ते कहाँ जाबे? यहाँ से हमर पुराना घर 1 किलोमीटर बाकी हे। वैसे का? हाँ। देख पूजा, मैं तोला शहर से लानत हूँ, मोर साथ भी कहीं लेके जाहूँ, मोर माँ जी अचानक से मोर साथ तोला देखही तो कहीं उल्टा शब्द बोल दिही तो मैं बर्दाश्त नहीं कर सकूँ पूजा। ओकर से अच्छा ते नावा मकान में रुक, अब मैं जात हूँ पुराना घर। ओहो, ते मोला मतलब सरप्राइज देना चाहत हस? त सुन ना ता। हाँ। अब ते हा साथ में बरात लेके होंगे बोलत हस, त मैं अब साथ में बाबूजी मन नहीं, अब मोला ये साड़ी में देखही त मोर बारे का सोचही जी? त फिर कइसना साड़ी पहनना चाहत हस? अब मोर भी सपना हे कि मैं भी ना एक दुल्हन की तरह सज धज के जाऊं कहिके। अच्छा। हाँ, अब देख ना जी, अब मोर पैर में ना पायल नहीं हे, अब हाथ में कंगन नहीं हे, ना काजल नहीं हे, ना टिकली, ना लिपस्टिक नहीं, ना पाउडर नहीं हे, त लान दे त का कहत रहे हूँ स्वामी। देख ले, अभी अभी शादी करे हन अउ सामान मंगाए बर लग गे। ठीक हे, ठीक हे, तोर लिए जान हाजिर हे मोर जान। तोर बर झुमका ला दूं, होंठ पर लाली ला दूं, पाउडर ला दूं। ठीक हे, मैं जात हूँ। पक्का लान देबे ना? हाँ, हाँ, ला दूंगा जी। मोरी जान बर। मोर जान बर काजल लेना हे जी, होंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर, मोर जान बर झुमका लेना हे जी, नाक के नथली जी, टिकली लेना हे जी, मोर जान बर। तोरे रूप सकल सजाऊं, सुंदर रूप दर्पण ला देखाऊं, अप्सरा तोला बनाहूं जी, मोर जान बर, मोर जान बर काजल लेना हे जी, होंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। जाती वो हा घर के बुता मा, भुला गे हे जी सजना संवरना। सदा का मुखड़ा दिखे नी, जब आई रिहिस जी बन के दुल्हनिया। राती वो हा घर के बुता मा, भुला गे हे जी सजना संवरना। सदा का मुखड़ा दिखे नी, जब आई रिहिस जी बन के दुल्हनिया। कोमल कलाई मा चूरी पहिरा के, गजरा ओकर सजा के, अप्सरा तोला बनाहूं जी, मोर जान बर, मोर जान बर काजल लेना हे जी, होंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर, मोर जान बर झुमका लेना हे जी, नाक के नथली जी, टिकली लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर। अरे, पूजा।